हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। सनातन धर्म जी शिक्षा हिन ग्रुप जे माध्यम सां असां सनातन धर्म खे सम्झण जो प्रयास करे रहिया आहियूं श्रीमद भगवत गीता जे आधार ते। छाकाणि त श्रीमद भगवत गीता सभिनि शास्त्रनि जो सार आहे ऐं कल्ह असां श्रीमद भगवत गीता जी महिमा ॿुधी। आदि शंकराचार्य श्रीमद भगवत गीता जी महिमा में चवनि था, गीता सु गीता कर्तव्यम किमन्ये शास्त्र विस्तरे। गीता सु गीता कर्तव्यम यानी हिकिड़ी गीता पढ़णु काफ़ी आहे बसि। किमन्ये शास्त्र विस्तरे, ॿिया सभई शास्त्र पढ़ण जी ज़रूरत कहिड़ी आहे? असांखे लॻंदो भई ॿिया शास्त्र भी महत्वपूर्ण आहिनि। बिल्कुलु सभई शास्त्र महत्वपूर्ण आहिनि, लेकिन गीता जी छा ख़ासियत आहे? या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्मात् विनिसृता, इहा त साक्षात भगवान जे मुख मां निकिती आहे। ॿिया जेके शास्त्र आहिनि से भगवान नारायण जे रोम, जेके वेद आहिनि न, भगवान नारायण जे श्वासनि मां निकिता आहिनि, लेकिन गीता त भगवान जे मुखार विंद मां निकितल आहे। असां सोचे सघूं था उहो गंगा जल जेको भगवान जे चरणनि सां स्पर्श थींदो आहे, हूंदो साधारण पाणी आहे, लेकिन जॾहिं भगवान जे चरणनि सां स्पर्श थींदो आहे त उहो गंगा जल बणिजी वेंदो आहे ऐं सॼे संसार खे पवित्र कंदो आहे। त हुन गीता जी कहिड़ी महानता कजे जेकी भगवान जे मुख मां निकिरंदी आहे। त श्रीमद भगवत गीता उन जो पहिरियों अध्याय जंहिंजो नालो आहे अर्जुन विषाद योग। इन पहिरें अध्याय में जेको गीता जो सीन आहे उहो ॿुधायो वियो। अक्सर माण्हू चवंदा आहिनि कि गीता जो पहिरियों अध्याय एतिरो महत्वपूर्ण कोन आहे, छाकाणि त हिन में श्री भगवान उवाच, भगवान जो हिकिड़ो बि श्लोक न आहे। लेकिन जहाँ तक रियलिटी आहे उहा इहा आहे कि सभिनि अध्यायुनि में सभ खां मुख्य जेको आहे सो पहिरियों अध्याय आहे। तव्हांखे लॻंदो भई छाजे करे, पहिरियों छाजे लाइ? ॿियो एतिरो महत्वपूर्ण आहे सांख्य योग, गीता जो सार, टियों कर्म योग, चौथो संन्यास योग ऐं उन खां कंदे कंदे भक्ति योग। फर्स्ट अध्याय में अहिड़ो छा आहे? ॾिसो, चैप्टर नंबर 2 खां वठी करे चैप्टर नंबर 18 ताईं भगवान सॉल्यूशन ॾिना आहिनि, लेकिन जेको पहिरियों अध्याय आहे उन में आहिनि प्रॉब्लम्स। त जेसि ताईं प्रॉब्लम्स जी ख़बर न आहे त पोइ सॉल्यूशन सम्झ में काथो ईंदो। तंहिं करे पहिरियों अध्याय उन में छा आहे, जॾहिं ॿई सेनाऊं हिक ॿिए जे साम्हूं अचनि थियूं, ॿई जेके सेनाउनि जा धुरनि जा जेके बि व्यक्ति हुआ से पाण में संबंधी हुआ। इन्हनि खे ॾिसी करे अर्जुन खे ॾुख लॻो कि भई इहे त सभु असांजा संबंधी आहिनि, इन्हनि खे असां मारे करे आनंदित कीअं था थी सघूं। भगवान खे अर्जुन चवे थो, इन्हनि सभिनि खे ॾिसी करे मुंहिंजी हालति अहिड़ी थी आहे जो मां हाणे हिकिड़े सेकेंड लाइ बि हिते बीह नथो सघां। ऐं उन सां गॾोगॾु भगवान खे अर्जुन चवनि था, अपि त्रैलोक्य राज्यस्य हत्वा किम्नु मही कृते। अरे हिननि खे मारण जे बदिले में जेकॾहिं मूंखे त्रिलोक्य जो राज्य मिले न, उहो बि मूंखे नथो घुरिजे। तव्हां हिन धरतीअ जी राजाई लाइ चओ था त हिननि खे मारियां, मां इन्हनि खे न मारींदसि, छाकाणि त गुरु न हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुम भैक्षमपि लोके हत्वार्थ कामस्तु गुरु निहैव भुंजीय भोगान रुधिर प्रति। मूंखे ईअं लॻंदो कि मां जेको कुझु बि प्राप्त कयो आहे, इन्हनि खे मारण खां पोइ मुंहिंजा गुरु आहिनि, मुंहिंजा ॾाॾा, मुंहिंजा मामा, मुंहिंजा सभु माइट, इहे मरी वेंदा। पोइ जेको बि मां खींदसि मूंखे लॻंदो हिननि जे रत सां ॿोड़े करे खाए रहिया। तंहिं करे मां इन्हनि खे न मारींदसि। एतिरो ॾुखी अर्जुन रोई करे गांडीव धनुष रखी करे वेही रहियो ऐं चवणु लॻो कि हे गोविंद न योत्स्य इति गोविंदम, मां न विढ़ंदसि, ईअं चई करे वेही रहियो। ऐं एतिरे दुखी अर्जुन खे भगवान श्री कृष्ण जॾहिं भगवत गीता ॿुधाई आहे त उन भगवत गीता खे ॿुधण सां
अर्जुन जेको एतिरे डिप्रेशन में हो, एतिरे टेंशन में हो, एतिरे ॾुख में हो, उन ॾुख जो निवारण थी वियो। त एतिरो त मां ज़रूरु चवंदसि त अर्जुन जो एतिरो महान दुख हो कि पंहिंजनि खे मारणो हुयसि, उहो ॾुख बि लही वियो। पोइ असांजा जेके नंढड़ा नंढड़ा दुख आहिनि, जेके पंहिंजनि जे बारे में परेशान आहियूं, त पोइ उन जा ॾुख छो न दूरि थींदा। ऐं हिकिड़ी ॻाल्हि जेकी मूंखे ॾाढी सुहिणी लॻंदी आहे महाभारत ऐं गीता में, उहा इहा आहे कि महाभारत में जॾहिं कोई सभ खां पावरफुल व्यक्ति आहे भॻवान श्री कृष्ण खां पोइ, उहो आहे भीष्म पितामह। ऐं गीता जॾहिं भॻवान श्री कृष्ण अर्जुन खे ॿुधाए रहियो हो, तॾहिं भीष्म पितामह चवे थो त इहे त असांजा कोई शुभ कर्म आहिनि, कोई पुण्य कर्म करे आया आहियूं जो इहो दृश्य असांखे ॾिसण जे लाइ मिलियो आहे। लेकिन इहो असांजो वॾो दुर्भाग्य आहे कि इन जेके कृष्ण और अर्जुन जो जेको संवाद आहे श्रीमद भगवत गीता, उन जो हिकिड़ो शब्द बि असां ताईं पहुचे नथो। जेकॾहिं हवा जो कोई झोंको इन पवित्र संवाद जो हिकिड़ो अखर बि मुंहिंजे कननि ताईं पहुचाए, त मां पंहिंजे जीवन जी सॼी तपस्या, सॼी साधना उन हवा जे झोंके खे समर्पित करे सघां। त इहो श्रीमद भगवत गीता जो संदेश केतिरो न महत्वपूर्ण आहे, इहो असां हितां खां सम्झी सघूं था। त श्रीमद भगवत गीता अॼु जेको असां हिते पढ़ण वारा आहियूं, उहो मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि पहिरीं ॿुधायां कि हिते असां श्रीमद भगवत गीता कुझु अहिड़ी तरीक़े सां ॿुधण वारा आहियूं, जेको ॿुधण वारो ॿार हुजे, चाहे 5-10 सालनि जो, ऐं या त वॾे में वॾो 60-70 सालनि जो को ॿुढो हुजे, उन्हनि सभिनि खे आसानीअ सां सम्झ में अचे। छाकाणि त मां उन लैंग्वेज में ॻाल्हि करे छा लाभ प्राप्त करे सघंदसि जेको तव्हांखे सम्झ में ई न अचे। ऐं केवल सम्झणो ई न आहे, बल्कि इन 21 सदीअ में श्रीमद भगवत गीता जे इन्हनि रूल्स खे असांखे पंहिंजे जीवन में कीअं अप्लाई करिणो आहे, इहो सम्झणो आहे। छाकाणि त नॉइंग इज़ नॉट इनफ, केवल जानकारी प्राप्त करण ई काफ़ी न आहे, एप्लीकेशन इज़ मस्ट। ख़बर त पवे कि इन्हनि श्रीमद भगवत गीता खे असां पंहिंजे जीवन में उतारियूं कीअं। ऐं इहा ॻाल्हि त मां तव्हांखे ॿुधायां त श्रीमद भगवत गीता खां सवाइ ॿी काई बि अहिड़ी शास्त्र कोन आहे जंहिंखे असां पंहिंजे जीवन में प्रैक्टिकल करे पंहिंजे जीवन जे वास्तविक लक्ष्य खे प्राप्त करे सघूं। हिकिड़ी दफ़ा महात्मा गांधीअ जे पास नेहरू जी आया ऐं उन्हनि ॾिठो महात्मा गांधी जे पास घणा ई शास्त्र रखिया हुया ऐं उन्हनि सभिनि जे शास्त्रनि जे हेठां जेकी हुई सा श्रीमद भगवत गीता रखी हुई। तॾहिं नेहरू जी पुछण लॻा कि तव्हां श्रीमद भगवत गीता खे सभ खां हेठां रखियो आहे ऐं ॿियनि किताबनि खे इन्हनि जे मथां, इन जो कारण छा आहे? तॾहिं महात्मा गांधी चवण लॻा त इहे जेतिरियूं बि किताबियूं आहिनि संसार जूं, उन्हनि सभिनि जो आधार, उन्हनि सभिनि जो बेस जेको आहे सो श्रीमद भगवत गीता आहे। ऐं इन्हनि सारियुनि जेके बि ॿिया जेके किताबियूं आहिनि, उन्हनि जो कोई महत्व कोन आहे जेकॾहिं असांखे श्रीमद भगवत गीता न ख़बर हुजे। तव्हांजे स्कूलनि जूं ढेर सारियूं किताबियूं ऐं डिग्रियुनि जो कोई महत्व कोन आहे जेको असांखे इहो ई न सेखारे सघे त असांजे जीवन जो मक़सदु कहिड़ो आहे। जेकॾहिं असां भगवत गीता न पढ़ी आहे त ज़िंदगीअ में जेतिरियूं बि किताब असां पढ़ियूं आहिनि उन्हनि खे फाड़े करे लाड़े छॾियो, छाकाणि त उन्हनि जो कोई महत्व ई कोन आहे। ऐं जेकॾहिं असां श्रीमद भगवत गीता पढ़ी आहे त पोइ उन खां महान त ॿी कोई किताब आहे ई कोन्हे, छाकाणि त सिर्फ़ु हिकिड़ी अहिड़ी किताब आहे जेकी असांखे आध्यात्मिक शिक्षा ॾींदी आहे। ॿिया जेके बि शास्त्र, अॼु असां केतिरो इंट्रस्ट वठंदा आहियूं, असांजा ॿार जेके आहिनि फॉरेन वञनि ऐं हायर एजुकेशन प्राप्त कनि सुठे खां सुठे स्कूल में, लेकिन उते असांखे छा सेखारींदा आहिनि? हीउ शरीर, हीउ भौतिक जगत, बसि जेको टेम्पररी आहे, ख़तमु थी वञिणो आहे। रियल में असांजी आत्मा जे बारे में ज्ञान न ॾिनो वेंदो आहे। लेकिन श्रीमद भगवत गीता असांखे ॿुधाए थी त असांजो रियल
पहचान छा आहे ऐं असां हिन संसार में छाजे लाइ आया आहियूं। त श्रीमद भगवत गीता जो मुख्य आदेश, मुख्य उपदेश ऐं मुख्य जेको संदेश आहे सो आहे भगवान जे अंदरि श्रद्धा। छाकाणि त आध्यात्मिक जेको जीवन आहे उन जी जेकी शुरूआत आहे न सा श्रद्धा सां थींदी आहे। ही आध्यात्मिक जीवन में जे असां पेर रखंदा आहियूं उन जो पहिरियों कदम हूंदो आहे श्रद्धा। ही भक्ति जो जेको खेल आहे सो श्रद्धा जे पासनि सां खेॾियो वेंदो आहे। त इहा श्रीमद भगवत गीता असांजी श्रद्धा खे डेवलप कंदी आहे भगवान जे प्रति। त भगवान जे अंदरि असांजी श्रद्धा वधे। छाकाणि त जेसि ताईं श्रद्धा कोन आहे तेसि ताईं असां जेतिरो बि यज्ञ कयूं, दान ॾियूं, जेतिरी सेवा कयूं, पूजा कयूं, अर्चना, श्रद्धा ई कोन आहे त पोइ उन्हनि सभिनि जो कोई लाभ कोन्हे। तंहिं करे असांजी श्रद्धा वधणु घुरिजे। त हिकिड़ो प्रश्न उथे थो कि असांजे सनातन धर्म में त केतिरा सारा भॻवान ऐं देवी देवता आहिनि, त असां कीअं हिकिड़े ई भॻवान ते पंहिंजी श्रद्धा डेवलप कयूं? कीअं असांखे लॻे कि कृष्ण ई भॻवानु आहे, उन जे शरण में वञिणो आहे? इन जो गीता में कीअं उत्तर ॾिनो वियो आहे इहो असां सुभाणे पढ़ंदासीं। तव्हां सभिनि जा लख थोड़ा जो एतिरो प्रेम सां ॿुधो अथव, कृपया मूंखे आसीस कयो त मां पंहिंजी सेवा ऐं साधना खे चङीअ तरीक़े सां करे सघां। ग्रंथराज श्रीमद भगवत गीता मात जी जय। श्रीला प्रभुपाद जी जय। निताई गौर प्रेमानंदे।